का फिल्टर डाले हो, कौन से ला? एकदम अच्छे दिखत हे। कौन से ला? वो चालू करे लगथे एक ठो चीज ला। तान वइसने होथे? हाँ। हैं? तो कौन सी चीज है? मैं ना। तो संगवारी हो, इतना झन, इतना झन हमन ला देखत हे। सेटिंग है जो, मतलब, उस सेटिंग को ना ऑन कर। सेटिंग कहाँ सेटिंग हो जाती? मोर सेटिंग नहीं, वो यूट्यूब की सेटिंग है। मोर सेटिंग तो है नहीं है। इतना झन हमन ला देखा संगवारी हो, हमन ला, आप मन बता। इतना झन, बाप रे, हमन तो पूरा धन्य हो गेन आप मन ला इतना मया दुलार देख के संगवारी हो। इतना झन, बाप रे। संगवारी हो, माँ कसम। हो, हो, हो। इतना झना है यार, स्वाति जी ब्लॉग। बिल्कुल, बिल्कुल। तो संगवारी हो, बहुत बुरा लगत हमन ला देख के, बहुत दिल से दुख होवत हमन ला। हाय किशन भाई। हाय, हाय। हाय, हाय। तो सबसे पहली वीडियो लाइक करो संगवारी हो, तब हमन गोठियाबो। अब हमन चुप रहिबो नहीं, हमन नहीं जानन। हमन नहीं जानन, वीडियो लाइक करो तुमन। हमन नहीं जानन। नहीं जानन। हमन नहीं जानन। तब गोठियाबो हमन। कमेंट करो। हैं? चुप, चुप, सरस्वती साहू, हाय। ब्लॉग चैनल चालू। तो तुहर रेमट बोहाय। ते पोंछबे का भाई, ते पोंछबे का भाई? लाइक डन, thank you. तो अब हमन गोठियाबो संगवारी हो, आप मन 7 करोड़ झन मन लाइक करे हो। तो दिल से धन्यवाद, आप मन इतना झन लाइक करे हो। सबसे पहले आप मन ला बोलत हन जय श्री राम, राधे राधे, अउ राम राम। जय सतनाम, अउ का करत हे, जय साईं बाबा, अउ जय राधे कृष्णा, अउ जय गुरुदेव। जय गुरुदेव, जय रामदेव बाबा। सब कोई जय भगवान। सही बोलो ना, आसाराम थोड़ी ना बोल दे रहे हो। तो सबसे पहले मैं का बोले रहे हूँ कि मैं संगवारी मन के नाम लूँ, सब कोई के, जतना झन भी देखत हवय। अउ राधा स्वामी आप मन ल भी, अउ अमलेश नागेश की न्यू पिक्चर देख डरेव का? तो हमन हा देखे बर जाबो कल जुआर। हमन नहीं लेगा संगवारी हो, अपने घर जाते हैं। एहू मन जाबो कि कहाथे, त कोशिश करबो एमन ला लेगन करके, लेकिन दिल से दुख कहना। वीडियो में से बोलते संगवारी हो, वीडियो में से। कोशिश ये रही कि नहीं लेगन। का कहाथे भाई? भाई, मैं तोर वीडियो ला खाना खात खात देखथंव त अच्छा लगथे। अरे गब्बर भाई। बने बने बनाए, भाई। हाथ से बनाथे बेचारा। एक कौरा ज्यादा खवा जाथे ना भाई। सही बात है। बात तो सही है, वो एक कौरा ज्यादा ही खिलात होई हमर से। कॉमेडी लगत होई, हंस हंस के खात। हेमानी वर्मा, अच्छा, कॉमेडी लगत होई त हंस हंस के खात होबे ना भाई। संगवारी हो, दरअसल बात ये कहना चाहत रहे हो मैं हा कि बहुत दिन हो गए संगवारी हो, हमन लाइव नहीं आ रहे हैं दरअसल डागेश प्रिया चैनल में, तो हमन सोचेन कि लाइव आ जाथन करके। ते कैसे करथस वो? रिमटा गोड़ हाँ, 8 9। नहीं, वहाँ कांटा गड़ गया, पिरात हे। अच्छा, तो संगवारी हो, देखो, दो कांवरा ज्यादा खवाथे भाई, कहाथे। अच्छा, तो मेरे वजह से दो कांवरा, तो मेरा दिल धन्य हो गया भाई। धन्य भाई, वाह, वाह। मैं धन्य हो गया। तो सबसे पहली माही चंद्राकर, भैया, वीडियो बहुत रुक रुक के चल रहा है। अरे, कैसे, नेट प्रॉब्लम है का? हैं? मैं जरा देखूं। देख तू। 1 मिनट संगवारी हो। 1 मिनट। रुक तो, मोर नेट ला ऑन करो का, ओकरे सेती हरे का? सुन ना। हाँ? रुको, मैं 2 मिनट में आता हूँ। तो संगवारी हो, चलो वीडियो ला, व्लॉग ला शुरू करथन। नहीं, सीध बात रुक रुक के आए, नहीं चलत भाई, रुक रुक के। अरे, मतलब सही सही बताओ ना, ओखर नेट हा गा प्रॉब्लम होई गा। हाँ गब्बर भाई, सही में, सही सही बतात भाई, तो चलत हो तुम, नहीं चलत तेला अच्छा से। तो संगवारी हो, चलो वीडियो ला, व्लॉग ला शुरू करथन। नहीं, रुको, वो देखाथे, चलथे रुक रुक के। नहीं चलथे, ठीक तो चलथे, एकदम लबारी मारत हो यार। तो यदु भाई ह कमेंट करे, भैया मैं खाना पीना त्याग दे हंव गा तुहर वीडियो के चक्कर में। अरे बाप रे, तो ये होथे असली फैन। ते तो खाना खाथस गब्बर भाई, लेकिन तो दिखा संगवारी हो। अरे वैसन थोड़ी ना। वीडियो देख के खाना दिखा पाए। तो ठीक चलत हे भाई। तो संगवारी, सबसे पहले आप मन बताओ, खाना खाओ कि नहीं खाओ? नहीं खाओ तो जल्दी से खा लो, काबर कि संगवारी हो, हमन थोड़ा 10 बजे जावन। हाँ, कहीं नहीं जावन, अइसने कहात रहेन, कहीं नहीं जावन, यही जगह रहिबो, आप मन खा के आ सकथो। खबड़ी भाभी, अच्छा, तै नहीं खावस, ले चल, लक्ष्मी खाबेच मत हे। तो खा लिया भाई, हमन अभी नहीं खा, मच्छर, मच्छर, मच्छर। लक्ष्मी भगवान काट रही से। तो आप मन हा कमेंट करो संगवारी हो, हमन आप मन के क्वेश्चन के बहुत सारा आंसर देबो। अउ हमन आप मन ला पहली लाइक करो, लाइक करो, नहीं, ओदे, ओदे, बहुत झन आगे। तहू मन लाइक करो, तहू मन अभी अभी आओ ना, तहू मन लाइक करो, नहीं तो हमन तुहरो मन सन बात नहीं करबो। पहली आ रहिस ना संगवारी मन हा, पहली संगवारी मन आ रहिस, त ओमन लाइक करिस, त हमन उकर मन सन गोठियात रहे। यहाँ से मैं देखत हूँ कौन कौन लाइक करत हे, कौन कौन नहीं करत हे। हाँ, हाँ, देखो, एमे ले नाम पता चलत, जेमन लाइक करिस, तिखरे नाम ला पढ़हूँ मैं, हाँ, न ते। देखो, भैया, वीडियो बहुत वो देख, अनलाइक कर दी, देखा था? देख भाभी, ओमे ना 14 हो गई ना, ते देख, 13 हो गई, देख। देखा था संगवारी, अतना, अतना, अतना हमन दुख देथन संगवारी तुमन, अतना हमन कहा थी अतना हमन, अतना हमन पसंद नहीं है। कहावत है कि हद, हद, हद। का कहा थे प्रिया भाभी, कैसे कुछ नहीं कहा है? चलो बोलो तुमन। ये लोग बोले बर नहीं के, चुपचाप रेल के ते कर दो। भैया, आप मेरा मैसेज क्यों नहीं देख रहे हो, कहा थी। को कर। ले देख तू, जा तो। रुको, अब मैं सबके मैसेज देखत हूँ। ठीक है, चुपचाप। कौन से सेमेस्टर में है? तो मैं संगवारी हो। अरे, मैं 2 मिनट, 1 मिनट चुपचाप रहा, 2 मिनट में आते, 2 मिनट में आए बात तो बोलता। पहली क्या हाथ है? अरे रुक, मैं संगवारी मन के कमेंट ला पढ़त हूँ। ले बोल। हेलो भैया विकास, हेलो भैया, हाय, जय श्री राम भाई। और आदित्य, रुक, रुक, नहीं, थोड़ा नाम में थोड़ा कंफ्यूज है, साहू, मैं पीछे के नाम बदला पढ़ूँ है। और तिवारी भाई, का करत हो भैया? हमन ह एदे लाइव आहन आप मन से गोठ बात करे बर संगवारी हो, तो कब बिहाव करबे? करबे कि रो दिस। का करबे संगवारी हो? सुख तुमन ला, मतलब, चैन से देखना पसंद नहीं है का संगवारी हो? तुमन इतना चैन से मैं जियत हूँ, इतना चैन से, अभी लइका हरों मैं, इतना चैन से मैं जियत हूँ। काबर, काबर, ए देख बेचारा के शकल ला देख, कितना डाउन हो गए शादी करके, हैं? बेचारा के शकल ला देख। अच्छा से। का आप मन एकर जैसे देखना चाहत हो मोला, कि मोर जैसे खुशी देखना चाहत हो? तो आप मन मोर खुश, मैं बहुत दुख हो, आप मन मोर बिहाव से लेकर इतना ही हो। हाँ ना संगवारी हो, सर्दी धर ले संगवारी हो, मैं का बताऊं। वहाँ पे मजाक चल रहा है। मजाक तो नहीं चला। प्रिया भाभी बहुत क्यूट है कहा थी। वहाँ दे। ए हा, ए हा। लेकिन रेमठन ना बहुत जलन हुई है कि हो संगवारी हो। ए बेन सही बात है गा। ए बेंद्री। सही बात है गा, कहा था वो। सही बात है, बेंद्री है। मुझे भी सपोर्ट करना भैया एंड भाभी। तो आराध्या साहू ला बिल्कुल सपोर्ट करो संगवारी हो। काबर कि देखो, मोर हिसाब से ना संगवारी हो, बहुत झन अभी यहाँ तक के आए, रुक जा, हंसत ही बिक्कट झन हंसत, काबर हंसत हो वो? आप लोग बहुत अच्छे हो भैया, thank you, दिल से धन्यवाद। शादी होए के बाद डागेश भाई डोकरा सन दिखथे। डोकरा बना दे, हमें डोकरी बना देते भैया। नहीं, ये तो एकदम नहीं, अब आप बुरे, आप रुक, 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 मोला बुरा कहात का? कितना खुश आप पूरे सह परिवार, अच्छा, आप पूरे सह परिवार अच्छे लगते हो। कितना खुश है कहा, हाँ, खुश हो। लीना साहू जी रिप्ले मी कहा थे, तो बिल्कुल एक बार कमेंट करो, फिर से पढ़त हों मैं, हाँ। तो रेमटा मत बोलना कथे, कोन ला कथे यार, कोन ला? दरअसल संगवारी हो, मोर थोड़ा सर्दी धर ले। नहीं, शुरू से बोल, रेमटा मत बोल यार, मुकेश साहू, हमन प्यार से बोलथन रेमटा की, क्या इससे नहीं बोला? मया दुलार। और मैं भी संगवारी, एदे वीडियो में जो भी छत्तीसगढ़ के भाखा है रेमटा। वीडियो में जो भी आथे, जैसे कि मतलब धमकात वमकात रथों, त बोदी ओदी कहा रथों, ये सब नॉर्मल, मतलब ऐसी कॉमेडी वीडियो बनाए बर हरे, ऐसे कोई सीरियस वाला बात नहीं है। और हाँ संगवारी हो, एक ठन बहुत दुख के बात है, आप मन, बहुत सीरियस मैटर है, तो वो मैटर ला हमन हा इंस्टा में भी शेयर करेन, आप मन के साथ भी हमन शेयर करना चाहत हन, त एकदम ध्यान से सुनो संगवारी हो, कौन से मैटर हरे। दरअसल संगवारी हो, आप मन देखे हो कि कुछ दिन पहले हमन एक ठन वीडियो डाले रहेन, जेमे ना संगवारी हो, मुसवा ला भाभी दोनों कोई मिलके मारत हे, ठीक है। त पहले आप मन हमार मन के बात ला सुनो, तो बताओ का करिस मुसवा हा? मोर नया साड़ी चुन दिस, और तोर भाई के शर्ट के ना ओकर थैल मन ला, लोअर के थैल मतलब इतना अत्याचार करे रही संगवारी, और एक ठन नहीं कई ठन मुसवा। एक आप तोर बल्ला बताओ। मोर ना सब इतना का मटर रखे वो तोर ये ब्लाउज लुका दे रही। हाँ, रे में मोला लुका दे, धन तो नहीं चुनी, धन तो। मैं और तोर भाई के नवा मोजा दोनों चुन दे। मटर मला ना सब ला कुड़हो दे, सो दो दिखत ना ऊपर में सब ला। अब एला ना रात को कहात हूँ। अब रुक, अब सुन, अब रुक। एकदम दिमाग खराब करथे। ए सुबह कन कहात रहूँ, कैसे सब वो खा दिस मटर ला, मोर बर नहीं रखिस कि त मैं ओ का कहिथे, मैं कोत कन नहीं खा, एक दू ठक खा हूँ। अउ ओमे तो रहिसे रे, त मैं ना, एको ठक सब एकदम चिक्कन गायब, एक ठक पड़े नहीं रहिसे। चुप ना, मैं बतात हूँ। ओकर बाद ना, वो का बोलथे ना, वो मैं देखे हूँ, सज्जन चक के देखे हूँ, मैं चक के देखे हूँ, सब धान किंजर गयो। आजू बाजू में मार। सबके देखबो संगवारी, सबके देखो, हमर मन के बात ला सुन लो, सबके देखबो, ठीक है। तो संगवारी हो, ये बात रहिसे, ओकर बाद ना संगवारी हो, मैं बतात हूँ, इतना झन के कमेंट ऐसे कि मुसवा ल काबर मारे हो, काबर मारे हो, काबर मारे हो। अरे, तो अब मैं बतात हूँ। तेकर सेती वो जवाब देबर ना, कुकरी मारत हे, कुकरी ल काट के खावत हे, जान सर में मारत, ओखर लिए कमेंट नहीं करे संगवारी हो, बहुत झन मन। आए, मांसाहारी हे, आए, भगवान के नाम में ना संगवारी हो बलि देथे, आए, बकरा के बलि देथे भगवान के नाम में कि भगवान प्रसन्न होही, ऐसे वैसे। आए, अपने मन हर रांध के खावत हे, उही मन कमेंट करथे संगवारी हो कि मुसवा ल मार देव करके। ये तो मुसवा चल पाप कर रहिसे, पाप का इतना अत्याचार कर रहिस संगवारी हो, इतना अत्याचार कर रहिस, मत पूछ। त संगवारी वही पे मछली ल काट के खाथे, जीव हत्या। ओ बेचारा मन तो निर्जीव हर मन कुछ नहीं करे, ओखर लिए कोई कमेंट नहीं कर रही संगवारी हो। लेकिन हाँ, हमन का एक ठन नानचुन मुसवा ला का मार दिस हवय, ओखर लिए इतना कमेंट आइसे, इतना कमेंट आइसे कि जीव हत्या करत हे, पाप करत हे, ऐसे करत हे। मतलब मत पूछ, कमेंट ले ही ऑफ कर दे मैं, इतना सारा, इतना धन्य हो गए रहिसे। अब हाँ, बहुत झन मन अच्छा कमेंट कर रहिसे कि हाँ चलो कोई बात नहीं, मतलब कॉमेडी वीडियो टाइप रहिसे। लेकिन ना, बहुत झन मन ऐसे मतलब कमेंट कर रहिसे कि ओमन, जेमन, मोला बुरा कमेंट तब लगिस हवय, जब ना जेमन खाथे ना संगवारी हो, जेमन भगवान के नाम में बकरा के बलि देथे, बकरा के बलि देथे भगवान के नाम में कि हाँ प्रसन्न होही भगवान, ऐसे कुछ नहीं है कि रुक ना, भगवान बलि, मतलब संगवारी मैं जस्ट आप मन ला शेयर करत हों बात ला, काबर कि मोला बहुत बुरा लगिसे। तो हमू ला लगिस, हम ही मन तो मारे हन, तो हम ही मन ला बोलिस, तो हमन ला बुरा लगिस। हाँ, ठीक है, लेकिन वीडियो में डाले हो ना। एक ठो टकला हवय जो एकदम खाथे मांस वगैरह। हाँ। ओला देखे हो ना, यहाँ पहिने रहिथे अउ एकदम मांस वगैरह ला अइसे टंगरी खाथे। यहाँ तक कि गौ माता फैन ला देखे हो, आय? 1 मिलियन। अउ यहाँ तक कि गौ माता के हत्या करके भी खाथे। ओ हरे हत्या, निर्जीव हत्या ओला बोलथे। आय, कुकरी ला बेचारा इतना मटन मांसाहारी भरा है। हर घर मुसवा रहिथे, हर घर झन हर घर मुसवा रहिथे, हर झन मन मारथे, अत्याचार करथे। ऐसे बात नहीं है कि वो जीवत ढीलथे। मत पूछो यार, ऐसे ऐसे कमेंट आ रही है, मत पूछो संगवारी। शेर आज चुपचाप सो कहा था मल्ला। अउ संगवारी हो, हमर डाहन शेर आ गे हे। भगवान के नाम में देवी देवता मन ला देथे बकरा, अउ देवी देवता के बारे में कुछ मत गा, फेर कुछ भी हो सकथे। ऐसे कुछ बात नहीं है संगवारी हो, यहू बात हवय, मतलब ना भगवान के नाम में बलि देथे, आज भी वो प्रथा चलत हे, लेकिन ये सरासर गलत हवय। बहुत झन मतलब वो माइंडसेट बने हुए हैं आप मन के, मतलब कि जे मन बलि देथे ओला कहा। वैसे तो आजकल सब नंदा गे हे, लेकिन कोई कोई रहिथे, त मैं देख परे हूँ। हाँ, देवत होही ते कमेंट करे होही। देवव भैया, देवव, भगवान के नाम में देवव। अउ जेमन कुकरी खाथो, ओमन मतलब मना नहीं है करो ना, लेकिन ना संगवारी हो, बहुत झन मन, जेमन कमेंट करिस ओखर लिए कहात हन कि जीव हत्या ऐसे। आप लोग ब्लॉग बहुत अच्छा लगता है, तो आप हमन ह कमेंट ला पढ़त हन। अब थोड़ा शांति लगिसे, थोड़ा भी दिल से बात ला शेयर करे होता, तो आप पढ़त हन संगवारी। झरना जंगेल ले गुस्सा करत रहा बहिनी, ते करत रहा, ते करते रहा हमर ऊपर गुस्सा। करते रहा। हमू मन करबो, चलो तो एक बार गुस्सा करत। वो काबर गुस्सा करत हे? अब बने लगिस? देख रहे हो। आप लोग मेरे रिप्लाई करो। हाँ, तो मुकेश भाई, आप मन के रिप्लाई करबो। और ये झरना मोरो बात सुनो कहाथे। नहीं, आप हमन ककरो बात नहीं सुनन, हमन बहुत झन के बात सुन रहे। तो अब सबके संगवारी के पढ़बो, नीचे में कमेंट करत जा, हमन पढ़त जाथन। तो डीजे लाइव, हेलो, हाय, जय श्री राम भाई, राधे राधे, जय श्री कृष्णा। और झरना जंघेल, हाय भाई, हाय। हाय, हाय। साक्षी पटेल, कहाँ से हो? तो हमन ह संगवारी हो, हमन दुर्ग जिला में रथन। और बाकी दुर्ग से है। दुर्ग, सब दुर्ग से संगवारी हो। दुर्ग गांव नो हे, मतलब शहर नो हे, वहाँ हमर गांव हरे, वहाँ डोड़की है। तो संगवारी हो, कौन से कॉलेज में पढ़ते हो भैया? तो मैं संगवारी हो साइंस कॉलेज में पढ़ता हूँ दुर्ग के। आप मन देखे भी हो, हमन बार बार मैं कॉलेज जाता वीडियो डालता हूँ, डेली नहीं डालूँ। बिल्कुल सही बात भाई भैया, चिकन मटन खाते हैं कुछ लोग, नहीं लगता। और एक चूहा मार दिया तो पूरा दुख हो रहा है। सही बात है। हाँ, एकदम। रुक जा, रुक जा, मैं ओखर नाम लूँ, इतना मोर लिए, इतना कन लिखिस हवय। कमलेश नायक। एक चूहा मारे से बहुत बहुत धन्यवाद भाई, मोर तरफ से बोले बर। पूरा छत्तीसगढ़ में वायरल हो गया। एक चूहा क्या मार दिया, पूरा छत्तीसगढ़ में वायरल हो गए, वो भी बदनाम हो गए भैया, वायरल नहीं हुए, बदनाम हो गए। बदनाम हो गए। मुसवा मारे। ये कहाँ का नियम है? जिया जाबो ती, एदे बोलते मुसवा मारे। तुम्हर गांव ले कतना दूर है भैया? का चीज है, कतना दूर है भाई? कमेंट कर। दुर्ग संगवारी 35 किलोमीटर। मोर गला बैठ गया, तुमन गोठियाओ तो। देख के। ज्यादा ही गोठियाथे ना, देखा देखी तो चुप रहे। पंडित का तो मंत्र पढ़े कस पढ़थे। के बारे में बोल रही हूँ। का सब्जी हे का? टमाटर के चटनी, मटर। हेलो भैया, कहाथे, का सब्जी? पेपर हो गए तुम? हाँ, हो गए, हो गए, वीडियो बनाते हो का? Thank you. कोन हरे? छैया भुइयां ला छोड़ हाय दीदी, हाय, हेलो। गाओ ना, गाओ ना, गाओ ना। छैया भुइयां ला छोड़ जवैया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे आकाश, करथे बिरछा म वास। अउ आबे कहाँ? अरे यार, का बोलथे? हो गए, हो गए। इतना काफी है। दाना पानी पाबे कहाँ रे? तो संगवारी, फिर से मैं आप मन ला एक चीज याद दिलाना चाहत, एक चीज याद दिलाना चाहत हूँ, आप मन जो कमेंट करहू जे गाना ला, वो चीज ला हमन थोड़ा बहुत गाबो, एक आध कन आप मन के मनोरंजन भी करबो, वो आप मन के कमेंट से मन। रुक जा, टमाटर कैसे होगे? टमाटर ह, तुमन टमाटर लगाए हो का? नहीं। नहीं लगा दादा, हमन संगवारी घर जाथन, आई संगवारी। जितेंद्र कर संगवारी। कल याद नहीं होगे, जाता हूँ जैसे। मतलब ना पड़ोसी घर जाथन संगवारी हो, टमाटर टोरी में। दीदी मन के रेडीमेड ब्लाउज हरे काथे। ना रे, एकर सिले वाला है, ओकर रेडीमेड है। नो हरे, रेडीमेड। रेडीमेड। रेडीमेड है? पूरा संगवारी मन समझ जाथे। सर, रेडीमेड वाला है, पूरा रेडीमेड। हमन ऐसे पहन लेते हैं। ये उमर रेडीमेड हरे संगवारी। रेगड़ी हो गए संगवारी हो, तेकर से ढीला होथे, तेकर से रेडीमेड पहन लेते हैं। देखो संगवारी हो, दरअसल बात ये है कि ये मन ना संगवारी हो, शादी के पहले बहुत मोटी रहिस हे, वजनदार रहिस थोड़ा, लेकिन ना संगवारी हो, हमर घर थोड़ा किसान आदमी हन संगवारी हो, मन तना संगवारी हो, थोड़ा हमर घर कमाए ज्यादा लगथे संगवारी हो, दोनों के बिचारी मन सुखा गे हे पूरा, माँ कसम का बताओं। अउ एमन तो सुखाई ते सुखाई संगवारी हो, एमन ना सही सही बता संगवारी हो, एमन ना सुखान ना कि संगवारी, एमन अपने अपन ना संगवारी अतना खाथे, अतना खाथे, अउ मोर बर नहीं बचा संगवारी हो, तेकर सेती मैं सुखा गे एकर मन के आए। का बता संगवारी हो, जब तक कि मोर पिए, पिए का बता रे तोला का? का कहा रे? कुछ नहीं, संगवारी में सब समझ जाथे। का समझथे हैं? सब समझ जाथे, समझ गए। कौन कितना तो भावना, कौन कितना सुखाए? भावना पड़ोती पड़ोसी। पड़ोती कमेंट करे हे, साइंस कॉलेज में पढ़ते साव, खबड़ी लोग मेरे भाई को नहीं देते। ये खबड़ी लोग। कौन है ये खबर बहिनी? मोर लक्ष्मी मोर का नाम तो मैं बताऊं, कतना खाथे देला। Thank you Lakshmi बहिनी। अउ महासमुंद, अउ दीदी तुमन हा का साग खाए हो? का साग खाओ? का साग रहिस हे? मटर की चटनी। मटर की चटनी संगवारी, यही बस बोझे संगवारी। चल तो मोला पूछ लेते हो। सब जन खा रहे, तुम तीनों जन बर बचिया। मैं का जानो तुमन रहे। मैं आप लोगों का चैनल ले आओ तो। का हो गया? सेफ्टी के रहा तो तुमन खा रहे, खा रहे। ये संगवारी हो। बड़ा समस्या है यार। बहुत अच्छा लगथे भैया दीदी मन, रिमाइंड ब्लाउज में मोला बहुत पसंद है। Readymade blouse. अच्छा, रेडीमेड ब्लाउज ना। तो संगवारी हो, मोर थोड़ा अंग्रेजी कमजोर है, काबर कि मैं संगवारी हो अंग्रेजी में 10 कम पाए। अंग्रेजी में थोड़ा कम नंबर पाए। इसिका देवांगन बहुत हंसत है, बहुत बहुत धन्यवाद। मोर का कहा देख तो ही दे प्रिया की के। प्रिया बहुत खबड़ी एक आध समझ गयो। सुंदर है का? प्रिया बहुत सुंदर है कहा ले। बिचारी प्रदीप, प्रदीप भाई, हाँ, तो प्रदीप भाई बने कमेंट करे हे, मस्त सुंदर है कहा था। देख तो खबड़ी, देख भाई, अच्छा कमेंट करने भी बेकार है। अच्छा, पिया खबड़ी, अच्छा। वर्षा निषाद, हाँ, कमेंट, अच्छा, ये भाई कमेंट करे, प्रदीप भाई बहुत अच्छा है कहा था, ओकर लिए thank you बोल। Thank you. बहुत बहुत नाम लेके बोल दे। का नाम है? प्रदीप भाई। प्रदीप भाई। अगर कतना दूर है तुहर गाँव? आरंग से, आरंग? आरंग से बहुत दूर है। बहुत दूर है भाई, बहुत दूर। 200-300 किलोमीटर। एरोप्लेन लगा के लगी भाई। हेलो, हेलो, हाय, हाय। कौन खोले चैनल? छोटी सी। प्रिया मुंह काबर फूले रथे? काबर फूले रथे? तुहर मन के सेती। अइसने हे गा। अइसने हे गा, फूली हे। अब बता दे। संगवारी हो, देख। ए, मोर हस्बैंड बतावा थे, हाँ। मोर बारे में बता दे, बता दे जी, माने बता दे। ए, काबर फूली हे तेल बतावा तब संगवारी। उससे बता दे ना, मैं बता रहा हूँ। ते खुद बता अब। मैं बता रहा हूँ संगवारी, मोला शुरू से कैसे हुआ, एक ठक वीडियो शुरू से संगवारी हो, ये है थोड़ा से। मतलब ना, मोला जनम हो ना, तब के बता दे सब महाराज कि एक कन गुस्सहीन होई, एक कन गुस्सहीन होई, एक कन मार जाही, एक कन हट। हंसी करके बताए थे, मतलब हर चीज बताए थे और सही होथे ओकर हंस। मतलब ना, नाम है ना, मुंह से निकले ना, मुंह से। बचपन से गुस्सहीन है। चुप रह, मैं बता तू तावा के पटल पटल बोल नहीं सके यार, सभी बार पटल पटल बोला था। चुप रह। कहाँ गई? ले दिखला का? पिया दिखला ना। बोलन दे यार, इला। रुको, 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 हाँ, हाँ, बोलो, अब बोलो संगवारी हो, आप मन के कमेंट नहीं पढ़ा तो। हेलो दो भाभी, हेलो दो भाभी कहा। Hello, hello, hello. Hello, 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 good night, छोटी बहुत समझदार है कहा थे। ए हा? नहीं हो। भोकवी है, भोकवी। बने हपाट हो, बने हपाट, मोर से मोर गला बैठ के संगवारी, तेकर कारण मैं नहीं बोल पात हूँ। प्रिया भाभी, अगला एल्बम कब आही कहा थे? काली ज्वर आही। काली ज्वर आही कथे। मैं सोच के आए हूँ कि महू ला रिप्लाई दिही करके, लेकिन भी हमर मैसेज ला तो पढ़त घलो नहीं है, मोर कति ध्यान भी नहीं देवत हे। तो छोटी कनवार हमन आप मन के मैसेज ला पढ़ चुकी है ना, आप मन बिल्कुल धन्य हो गए हो, हमर मन से अपरंपार हो गए हो। ते का कमेंट करत हस? तो संगवारी हो, घनश्याम भाई राधे राधे, जय श्री राम, राधे राधे। तो लक्ष्मी साहू जी हा बाय बोलत हे, तो बिल्कुल बाय, दिल से बाय, दिल से। अउ सो जाओ आप मन हा। रिव्यू मैसेज, का का मैसेज करथे ते? गुस्सा कर, का हो? कमेंट करना प्रिया बहुत अच्छा। तो संगवारी हो, आप मन ला एक बात बताना चाहत हूँ, बहुत दिन से बताना रहिस हे कि एक अउ वीडियो रहिस हे जेमे ना सतनामी भैया, बता रहे हो का? एमे नहीं बताऊँ, ओमे बता रहे हो ना, या आप मन सुनो संगवारी हो, आप मन के लिए हरे कि ना, कुछ दिन पहले हमन वीडियो डाल रहे हैं, जो सतनामी सॉन्ग, मतलब सतनामी मन के जो सॉन्ग रहिथे ना संगवारी हो, पंथी वाला सॉन्ग, शायद आप मन ला पता होही कि सन्ना ना नन्ना मुन्नन्ना हो नन्ना, तो ये वाला सॉन्ग रहिस ना, है ना? तो एमे मैं रील बना हूँ, जैसे डीजे में दोनों कोई डांस करत रही, देरानी जेठानी हा। तो 1 से 7 फरवरी शिव महापुराण कथा होने वाला है। प्रदीप मिश्रा जी, कांकेर मा हूँ, अब बिक्कट दूर हे संगवारी हो, हमन शायदे जा पाबो। तो संगवारी, हाँ, तो पंथी सॉन्ग ना संगवारी हो चलत रही, ठीक है, ते दोनों कोई डांस करत रहिस हवय। अब एकर बहिनी रहिस ते। अब मोर बहिनी रहिस हवय, त ओना संगवारी हो वीडियो वीडियो बनाना पसंद नहीं है, त ओना संगवारी हो, मतलब ऐसे वीडियो में नहीं आगे का, अच्छी रे ते बेकार है, ऐसे टाइप से। तो ओना संगवारी सतनामी भाई बहिनी मन कमेंट कर रहिस कि हमन ला गाना ऐसे कहा, ऐसे कहा, लेकिन संगवारी हो ऐसे कुछ बात नहीं रहिस हे। ओ दरअसल ना संगवारी हो, मैं जो वीडियो बनाथों ना ओकर तो पसंद नहीं रहा संगवारी, तो वो मोला कहत रहिस हे कि छी रे ते बेकार हस, ऐसे वो मोला कहत रहिस हे। तो सतनामी भाई बहिनी मन गलती से समझ गे रहिस हे कि हमर सॉन्ग ला कहत, लेकिन ऐसे कुछ बात नहीं है। हमन दिल से सतनामी गाना में घलो डांस करथन, मस्त पंथी नृत्य सब चीज करथन। हमन सबके गाना और सबके धर्म समाज सबके सम्मान करथन, हमन इंसान ला मानथन। ऐसे नहीं, ऐसे बात नहीं है कि कखरो गाना ल बेकार कहन, ऐसे कुछ नहीं है। सबके गाना हमन ला अच्छा लगथे, ऐसे बात हरे। त बस यही बात बताना रहिस हे कि हमर लिए सब कोई समान हे, ऐसे कि हमन सतनामी गाना में घलो डांस करथन, मतलब जो भी पंथी नृत्य है, सब चीज मतलब समान मानथन। छत्तीसगढ़ी, हिंदी, जो भी गाना रहे। तो अब एमन बोलही। ना डरब। सन्ना ना नन्ना मुन्ना हो ललना। चलो बोलो ना, रुक जाओ, कमेंट पढ़न दे, अब्बड़ कन आगे, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। छोटी कनवार, मोरो एक आध कन मैसेज ला देख लेगा भैया। ए बिचारी देख, बताओ ओकर का होथे ओकर साथ, वो ना अइसने लिखथे ना, ती बस पढ़थों, ओकर ना असली चीज ह गायब हो जाथे। भाई, आप मन के वीडियो बहुत खराब है, हैं? पिया मन के आहे। हाँ, तो वही तो भेजा ते दे। हाँ, हाँ, तो का कहा थे महेश? पढ़ ना। का? पढ़ ना। आप मन कैसे भैया, कभी नारायणपुर आप बिल्कुल आबो, अगर मौका मिलही तो जरूर आबो। छोटी भाभी घर के भैया कहाँ है? तो संगवारी हो, सो गे संगवारी हो, इशारा में बतावत हे। तो महिमा यादव जी कमेंट करे, प्रिया भाभी घर की भैया वैसे कर की प्रिया भाभी भी वैसे मस्ती करती है, गुस्स नहीं होती, हुई मजाक बोलती भाभी। देखो संगवारी, मोला पढ़े बर नहीं आय संगवारी, माफ करो। गुस्सा, गुस्सा, मजाक नहीं, गुस्सा। एगो मैं समझ जात हूँ, इंग्लिश पढ़े नहीं है, देखा मोला एक करे। प्रिया भाभी घर के हस्बैंड तारीफ करते का ना, है ना, ऐसे वैसे कह के घुमा। हम बोला थे। तोर बारे में तारीफ करी कोन? ना, गुस्सा नहीं ए, तारीफ के लायक है संगवारी हो, एमन तारीफ के लायक है। जकड़ी मन हा। हाँ भैया, तोर भैया ही थी, बैल के सरी एकदम। मोर डौकी आई संगवारी हो, तेल देखो आप मन। मुझे ब्लॉग बनाना है भैया, मुझे बनाना सही आता है। तो संगवारी हो, कौन कौन मन हा ब्लॉगर, जे मन यूट्यूब चैनल चलाथे, ओमन देखा तो कमेंट करू, तो एक बार देखो तो कि कौन कौन ब्लॉगर भरा है यहाँ पास, कितना झन मतलब यूट्यूबर्स भरे हैं यहाँ पर। तो रानी दिनकर, अतना गुस्सा काबर आवत हे, अब हम मन गुस्सा करबो। अरे भैया, 10 बज गए। 10 बज गए संगवारी हो, माफ करहू, अब हमन सोए के बेरा हो गए। ते शादी कब करत? हे भगवान, बेचारा चैन से जियन दे संगवारी हो। 12 फरवरी चालू है शादी है, 14 फरवरी की कहानी। प्रिया भाभी, आप बहुत अच्छी हो। कतका शादी करे के शौक हे किशन? आय? मोला शौक हे? अपन मन कमेंट करत हे। अपन मन का, प्रीति जान, अतना गुस्सा काबर? संगवारी हो, मोला कोई शौक नहीं है शादी करे के। और बेस्टी का कहा थे? बेरला से कितना दूर है आपका? बेरला हमन गाँव नहीं सुने। एकर बेरला। हाँ, बेरला मोर मौसी रहिथे, मैं बताया रहूँ ना। मौसी रहिथे। अमलेश नागेश के न्यू पिक्चर कब देखे बर जात हो, कहा थे? काली जात हे, फिर हमन नहीं देखत हे। देखो संगवारी हो, प्रीति जो जैन है ना, वो एकदम ना भाभी जैसे गुस्सैल हवय, तइसे लगथे। देख ना, वो देख कइसे गुस्सा वाला इमोजी भेजत हे। कोई समस्या है का बहिनी तोला? अउ मोटा के गुस्सा होथे, एक कन मान जी तहां देखत रहा। अच्छा, एक कने मान जाथे। वाह, वेरी नाइस। लेकिन वो तो गुस्सा वाला भेजत हे। अउ 600 सब्सक्राइबर होने वाला है। भी ना, ओकर वजह से, अरे वाह। अच्छा, एक झन के 600 सब्सक्राइबर होने हैं, छोटी साहू सीजी ब्लॉग। अरे बाप रे। मोरे कसे? तोरे नाम है ना? हाँ। तो फिर एक झन गुस्सा वाला भेजत। अच्छा, मतलब जानबूझ के गुस्सा वाला भेजत कि किशन भाई देखे अउ पढ़े। हाँ। खाना पीना होगे सियान हो कहाथे। हाँ भाई। ये हो सियान। कुछ नहीं होय, आप मन के गोठियात हों ना संगवारी हो, मोर गला बैठ गया हवय। अभी अभी यूट्यूब चैनल ओपन करे हूँ भैया, और 600 सब्सक्राइबर होने वाला है। अच्छा, मैं आप मन के चैनल ला जरूर चेक करहूँ। तो पहली टच करन दे, कैसे चेक करो? बाद में चेक करबो, हैं? आप मन हमन ला कमेंट मारहा। तो संगवारी हो, अब हमन पढ़त हन देव कुमार जी के मैसेज ला। साजा से कितना दूर है आप मन के गांव हा? कितना दूर है? हमन तो नहीं जानन ओती। ओए, एती देख, ओए, ओए, ओए। साजा से उही का तो है ना। तो संगवारी, तो मानबे ना। देवघर 26 किलोमीटर है, तो 26। अउ संगवारी हो, हमर डहान ना संगवारी हो, शेर आगे कहात रहिस हवय, तुहर डहान आए कि नहीं आए, कमेंट करके बताओ। राजिम मेला आहू ना भैया, भाभी लोगों, ससुराल नारायणपुर में। ठीक है, हमर राजिम मेला आए, कोशिश करबो संगवारी हो। ए, कॉपीराइट लग जाई, बंद कर, बंद कर, बंद कर, कॉपीराइट लग जाई। 26 किलोमीटर है देवघर। छोटी दीदी बहुत क्यूट है कहा। नहीं हो, डोकरी कसम। Thank you बोल दे, कहात ते मन ला कम से कम जाना। Thank you, thank you. डोकरी अस कहिके तो सब कोई कहात, लेकिन एक झन क्यूट कहात हे, कम से कम thank you बोल दे। एक झन बाय बोलत हे, छोटी कनवार हा। सच में भैया मोला इग्नोर करत हस कहाथे। ले अब मैसेज, अब मैं छोटी साहू ल देखत ना, अब चल चल जल्दी मैसेज कर। चल अब मैं तोरेच मैसेज बस ला पढ़ूं। किशन भैया रिप्ले करने से ज्यादा बात करता है। 26 है कहाँ? अस्मिता, अच्छा ठीक है, अब मैं रिप्ले करूँ, अब मैं बस रिप्ले करूँ, अब मैं बस रिप्ले करूँ। डागेश कहाँ बिजी है? डागेश अपन सेटिंग सन बिजी है। नहीं दादा, कुछ भी मत बोलो। हमर तरफ तेंदुआ आए हे सी सगा कहाथे। तो अब मैं मैसेज पढ़त हूँ ना, कि आप मैसेज पढ़त हो, मैसेज करो, मैसेज क्वेश्चन वगैरह। काय नाम है प्रिया भाभी तोर मौसी के कहाथे? लक्ष्मी। लक्ष्मी कहाथे। भिलाई 3 से आपके गांव कितना दूर है? लगभग 40 किलोमीटर के आसपास होही। ओकर बाद मैं पढ़त ना मैसेज, सबके मैसेज ला पढ़त ना। प्रीति जैन, हे भगवान, कतना देर जे पूछत हों भैया, शेर आहे का? हाव, आहे बहिनी, आहे। अरे, बांध के रखे हो, नान के दिखाओ का? किशन भैया मेरे पेरा खाओ आज, पेरा। प्यारे भैया, thank you Pihu, thank you, दिल से धन्यवाद। जी, जी। और ब्लॉग चैनल कहाँ से हो भैया? हमन ह दुर्ग जिला में रथन संगवारी हो, दुर्ग एक छोटे से। अरे, कब मैसेज नहीं करा, जेखर ला मैं पढ़ने वाला रहूँ, का नाम रहिस ओकर? किशन, आप कौन सी क्लास में हो? मैं फाइनल ईयर में हूँ संगवारी हो, और रायगढ़। और मोर मैसेज नहीं दिखत हे, बहुत टाइम हो गया। अरे यार, करो ना, मैं मैसेजे देखत हूँ अभी। हाँ, गुड नाइट। जल्दी जल्दी करो संगवारी, जल्दी जल्दी, मैं फटाफट पढ़त हूँ। हाय भैया, सच में कॉपीराइट लग जथे का एक म्यूजिक में ही? हाँ, बिल्कुल कॉपीराइट लग जाथे। मतलब ऐसे टाइप से लॉन्ग वीडियो वगैरह में चलथे ना, तो एक म्यूजिक में कॉपीराइट, शॉर्ट वीडियो में नहीं रहा है, ये लॉन्ग वीडियो में। रुक जा, अभी जगह ऊँघात हुए देखना है, तो अभी बंद करो ना। हम लोग कमेंट क्यों नहीं पढ़ते हो? कर ना, मैं पढ़ूँ, रुक जाओ, शायद ना रिव्यू में चले जाते हो, जो कुछ अंते तंते कमेंट करत हो तो रुक, करो, करो, कर, मैं पढ़त हूँ ना। मोरो मैसेज ला इग्नोर कर रही, अरे बाप रे, मैं कखरो मैसेज ला इग्नोर नहीं करत, एकदम सबके लाइन से पढ़त ना। दोनों भाभी बहुत क्यूट है कहाथे हिमानी वर्मा, हाँ, ठीक है। हाय, हाय, बस नहीं पढ़ो ना, मैं कुछ लिखे रहूँ तब पढ़ूँ। Good night. मोर ला भाई बढ़ास भाई, सोनम पटेल, मोर ला नई बढ़ास भाई। आय, काला? काला बढ़ास भाई? लव you भैया, miss you. Love you, miss you. Good night, miss you too. तोर जीएफ है क्या भैया? अरे यार, 8-10 झन जीएफ, कुछ झन जीएफ में शकल देख के लगथे भैया, मतलब कोई मोर जीएफ होई, बिलवा, रेगड़ू, कल्लू आदमी कोई जीएफ बन सकथे? नहीं बन सके। तो संगवारी हो, मैं दुर्ग जिला में रहता हूँ। अरे, इतना सारा कमेंट आगे, सॉरी यार, मैं, रुक जा, रुक जा, फिर से आए। मतलब ना, आप मन ना कॉपी पेस्ट, कॉपी पेस्ट करे करो, वो ना एक ठन message. Sorry, sorry, Pintu Verma, sorry. पढ़ ना मोर कतका टाइम में मैसेज ला, रुक जा, रुक जा, रानी दिनकर, रुक जा, रुक जा, मैं ओतका कहात मोर बेरला आबे कहात हे। बेरला, हाँ, ठीक है, आई प्रिया भाभी, बेरला आबे ना, हाँ, ठीक है। हाँ, मैं आहूँ ना। का पढ़ाई करथे भाई? मैं बीएससी साइकोलॉजी में हूँ, फटाफट रिप्लाई देथो ना। और छोटी दीदी पति कहाँ है? सोहे मोर एमटा। सही में बहरा, बहरा और बेरला लगे ही ना मानो। मेरा नाम नमस्ते लो। आशीष कुमार, नमस्ते भाई। पिंटू वर्मा, मिस you, miss you भाई। इग्नोर की दुकान, इग्नोर की दुकान, अरे बाप रे, अतना मतलब ना कोई ये नहीं है, हमर कोई इज्जत नहीं है संगवारी हो, अतना मतलब सबकी मैसेज ला पढ़त तब एक मतलब ना संगवारी सबके लाइन से ही पढ़त हो। देख, किस्मत जेकर चमकथे ना संगवारी, ओकरे मैसेज पढ़ा जाथे। अब कितना टाइम में मैसेज कर रही हूँ भैया, एक बार रुक कर। इग्नोर की दुकान, अरे बाप रे, इग्नोर की दुकान। छोटी प्रिया बिदाई वाला वीडियो डाल दे या। डाल रहे हैं संगवारी हो, मैं आऊंगी राजिम मेला। राजिम मेला आबो, राजिम मेला आबो तो बताओ संगवारी हो। मोर शादी होही, अच्छा झन सब कोई आहू, बिल्कुल आबो हमन हा, कोई टेंशन नहीं है। लेकिन हमन ला बुलाहू, कते कहाँ रहथा तेन मैसेज करहू, जगह वगह प्लेस बता दूहू। नींद नहीं आती क्या भैया? हमन ला नींद आबे नहीं करे, हमन तो सोबे नहीं करन संगवारी हो। सब प्रिया दीदी क्यूट बोलत हे, छोटी दीदी भी मस्त क्यूट है, हिमानी, हिमानी। ठीक है संगवारी हो, और आप मन फैमिली बहुत अच्छा, thank you बोला वो। Thank you. हाँ, बहुत बहुत धन्यवाद सब प्रिया दीदी। हाँ, हाँ, ठीक, अइसने कॉपी पेस्ट करबे ना तब पढ़ूँ मैं, है नी? मतलब कोई भी एक मैसेज करे, रुक जा, ये दे, हाँ, ये दे, इसने रिव्यू में चले जाथे, कुछ गलत मैसेज रथे ना, वो ना रिव्यू में चले जाथे। गुड नाइट भैया, thank you, good night. तोर बर लड़की देख डरे हँव। अच्छा, बता तो यार जल्दी। हाँ यार, मोरो कोनो सेटिंग वेटिंग रहतिस। हमन देख डरे हन संगवारी हो। जय सतनाम भाई, जय सतनाम। टाइम से मैसेज कर रही हूँ मैं भी। तो good night, good night, good night भैया, गुड नाइट मड़ैया, गुड नाइट पूरा। आज आप मन रंग बदल। छोटी साहू, छोटी दीदी कोन गांव में रथे भैया? इग्नोर करत हस। अरे दादा रे। बता दे वो। मैं यार डोड़कीच में रहिथों, कहाँ बोली? डोड़कीच में रथन। आप मन तुहर, मैं एक मैसेज पढ़त हँव, तुमन रिप्लाई देत जाओ, ठीक है? रुक जरूर। अरे बाप रे, हाय, हाय, हाय। तो उषा साहू हाय करत हे, जय सतनाम हाय करत हे। जय श्री राम, जय सतनाम, हर हर महादेव, कुंभ के मेला जाना, ठीक है। हाँ, तो अभी हमन जाबो, मैं बस जाऊँ। कंदा खाए ली मर जाते सब। हमारे लेके ली। संगवारी हो, मैं बस जाथों, एमन कहीं नहीं जाए, एमन घर में रथे। हमर सास का है बहुगन। देख, मोर मार दी संगवारी हो, मैं रोवत हूँ। इग्नोर करथे भैया हा, प्रीति जैन। भाभी मन, ए मन पढ़ही, चलो पढ़ो तुमन मैसेज ला, कतना स्पीड में पढ़था, चल। अब मैं नहीं करूँ। जल्दी जल्दी आवा थे, एती करना, एती करना हो। काबर एती करबे त? मोला नाम दी से। अरे त नीचे के मन छूट जाही वो। वाह, मोर नाम ला देखे तो मोला का। संगवारी हो, जैसे कि आप मन कोई भी मैसेज देख, मैं बता दूँ, आप मन मैसेज कैसे करो, मैं आप मन बता, तब आप मन की मैसेज कैसे पढ़ाई, मुक्तांगन हो, बिल्कुल मुक्तांगन आप बताबो। देख, मैसेज करूँ संगवारी, जैसे कोई भी एक मैसेज कर लिखे हो, ठीक है, एक बार लिख लो ना तो और कॉपी कर लो। रुक ना। ओ, तू भी बार बार आवत हो दे। एक बार लिखे हो ना संगवारी, तो कॉपी कर दो, ओकर बाद भेजो, ओकर बाद फेर भेजो, ओकर बाद पेस्ट करके फेर भेजो, पेस्ट करके फेर भेजो। तो ओकर से ना संगवारी, बार बार वही मैसेज ला करूँ ना, ता मतलब और ना तो नहा के तो बात करना एक हाथ। जल्दी पढ़ो, छोटी दीदी। हाँ देख, छोटी दीदी एको कन स्माइल नहीं करत हे का? करना हो। कर वो, इसमें कर, हाँ, चल, हो गई स्माइल। मैं बफरा, भाभी मन कहाँ तक पढ़े? कहाँ तक पढ़े हो? नहीं पढ़े। नहीं पढ़े। कोई नहीं पढ़ सके मैसेज मन ला कहा। छोटी साहू व्लॉग। हाय हेलो, डागेश भैया कहाँ है? ये दे, आई? ए लोग आगे, ए दे, एती दिखा ना दे तो। मैं सेप्टिक चले के का कहत रहूं? प्रिया भाभी बेरला कब आए, बता देना कहा। मेरा भी मैसेज पढ़ लो भाई ध्यान से। हाँ, हाय हाय, सुलेखा हाय। शादी हो गई। छोटी दीदी जय श्री राम। जय श्री राम। छोटे छोटे मैं बफरा, भैया भाभी बहुत प्यारी है मुझे। तेजल, मौसी है लक्ष्मी। तेजल भाई कहा थे, मेरा नाम भी ले लो आशीष कुमार भाई। बिल्कुल धन्यवाद आप मन के, बहुत अच्छा कमेंट करे हो आप मन। खाना खा लिए, माँ कसम सही बता संगवारी हो, मोर गला बैठ गया वो, खाना खाए पता नहीं है। बैठ गए संगवारी हो। तो अब हमन ह सब कोई ला विदा लेवत हन। प्रिया दीदी ज्यादा गुस्सा मत करे कर कहा थे, बहुत गुस्सा करथस। दादा। हाँ बाप रे, मोर पर जोर से भाग, ए जी, ते कहाँ से हो? ए जी, ए जी, हाँ, चला गया, देख, ठोक। देखा संगवारी, कइसने चमका के रखथे मोला, इसने दबा के, लेकिन मैं चुपचाप हूँ, देखा। देखो संगवारी, मन हा, बिचारी मन हा। मैं चुपचाप रहिथों संगवारी, मार मार दे। ठोक देते, आखिर मारे हाथ लग गए। तो संगवारी, क्या सब्जी भाई, का सब्जी बना? मटर के चटनी। अभी हमन खाबो संगवारी हो, 10 बज गए, लेकिन हमन खाए नहीं हन, हमन लाइव आए के चक्कर में। अउ बहुत दिन हो गइस नहीं आ रहे हैं, तो हमन दिल करिस हे कि आप मन से थोड़ा बात करें। किशन भैया, फेयर एंड लवली क्रीम लगाए कर कहा। सच बात बताओ संगवारी हो, जेला पसंद करना रही ना संगवारी हो, मोर एक हफ्ता नहीं नहाहूँ तो वो पसंद करही। अउ कुछ भी करो, लेकिन आदमी दिल से पसंद करही, नहीं तो मत करे। मोला जो पसंद करही ना संगवारी हो, दिल से पसंद करही, नहीं तो मत करे। वो किथे ना संगवारी हो, दिखावा करथे, इसे वैसे वो वाला काम नहीं करों मैं। जस के तस रहा मैं। जेला पसंद करना रही, वो हर हाल में पसंद करही, गोड़ हाथ टूटही तभो पसंद करही। दुनिया भर अभी टूट गई। किशन भाई, घर वाली आही त वहू ला चिल्लाबे। देख ना मोर को। सब सुखा, सब सुखा। अच्छा, किशन भाई के घर वाली आही, वहू ला चिल्लाबे, वो तुहा कहा थे, तोला कहा। हाँ, मैं चिल्लाऊं। मोबाइल चिल्लात हे। प्रीति जानते हैं, रिप्लाई देना भैया। बोल ना भैया, कोरबा आओगे? आबो त बताबो, मतलब जहाँ भी जाबो संगवारी हो, हमन बिल्कुल हमन शॉर्ट वीडियो डालबो कि हमन यहाँ आथन करके। तब जो भी वहाँ से रहथो तो कमेंट पढ़ू, हमन जो मन कोरबा में रहथे वहाँ से हमन बिल्कुल संपर्क रहो। वैसने सिर्फ कोरबा के बात नहीं, हमन जहाँ भी आबो संगवारी हो, हमन जरूर शॉर्ट वीडियो डालबो, ओला आप मन देखो, ओमे कमेंट करहू संगवारी हो। भैया, अब नींद लगत हे। बड़ी लगत हे। बाय बाय, गुड नाइट। बाय बाय संगवारी हो, अतना मया दुलार दे हो। अब सीरियस बात ना। सीरियस हो गई तुम। अतना मया दुलार दे हो संगवारी हो। कहाँ के हरो जी किथे नहा के ऊपर निकल। चपक दे। रामायण खत्म हो गया और पूछोगे राम सीता कौन है तो क्या बताएंगे? बाय बाय। संगवारी हो, हमन दुर्ग जिला में रथन, बार बार वही चीज ला बतात हन संगवारी हो। हमन अब नहीं, वो बेचारा अभी आत होही ता। माथा में एड्रेस ला लिखवाए लगी, तैसे लगा यहाँ पास एड्रेस लिखना पड़ेगा। Reply please. तो संगवारी हो, अब हमन विदा लेथन संगवारी हो, अब हमन जात हन। अउ बाय, बहुत झन बाय बोलत हे, तो अगर 10 झन भी कमेंट कर दिस कि रुक जाओ, तो हमन रुक जाबो। हाँ यार, हमर मन के शकल नहीं दिखे। बाय। रिसा गे ना, हम मन आहू आए। सब ठीक था। बाय संगवारी, चलो ठीक है, रो रिसा गे में आए। नो मत जाओ, रुको रुको रुको, कहत ना आप 3 महीने से नहीं नहाते। हाँ, मैं तो नहाबे नहीं करूँ, मैं तो 1 साल ले नहीं सही नहाऊँ। बात बोले संगवारी हो, रियल सही बात बोले। ये बात ला उठाना चाहिए, बिल्कुल उठाना चाहिए। आवाज उठाना चाहिए कि क्यों नहीं नहाते। आंदोलन कर लो। ओकर आंसर का है कि वो ना गर्मी के दिन रहा है या ठंडा के दिन रहा है, वो नहाबे नहीं करे। हंसो संगवारी हो, कमेंट पर। नहीं, आंदोलन कर लो आप लोग, आंदोलन कर लो भाभी के साथ अब मैं मिलके। बना बतात हूँ, ए पानी ना डर्राथे संगवारी हो, एक कन से शरीर में छिटका नहीं, चुप ना, मैं बतात हूँ। ए, कुछ भी बोल, ए, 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 लबरी। मोला ले, मोला ले। ए, लबरी। एक कर अभी छोलगा, हाँ, ही, हू, ऐसे कर देती हूँ। ओकर से जरूरत थी। ये मेरे वीडियो बनाना, लाइव चलत तेकर एक ठन शॉर्ट वीडियो। मैं का करे, मैं ठंडा पानी पीथे ना, आप बहुत क्यूट हो भैया, धमतरी कब आबे? धमतरी में तो मोर रिश्ता जमने वाला है, त आते रहूं। छोटी दीदी मत धराए कर किशन भाई, प्रिया दीदी। ते कुछ ज्यादा ही उड़त हस। का होगी? कुछ नहीं हुआ भाई। आरंग आबे, बिल्कुल आहूं। बालोद, छोटी दीदी डर्राए किशन ला प्रिया दीदी के साथ देख आए। समझ नहीं, तुमन पढ़ो तो फिर से। सीजी कौशल्या बुआ नहीं आए हैं का लाइव? अच्छा, वो एला डर्राए नहीं कहा, मोला डर्राथे कहा, नहीं, कुछ ऐसे टाइप की बोली। यहू डर्राथे, दोनों कोई डर्राथे मोर से। ए दादा, करा छे। कौन है? कौन डर्राथे हैं? तो जय जोहार, नमस्कार संगवारी हो। वो कैसे का पता? पिया नहीं डर्राए किशन भाई से, वो दीदी डर्राथे का। जमे काबर डर, काबर के मोर से छोटे, छोटे से ही रहना चाहिए, है ना जी? सही बोल। आओ। है ना जी? मैं क्या बोल सकता हूँ? क्या बोल सकते हो? गुलाम, छोटे है ना तो छोटे से ही रहा भाई। ए! बी। मत दिखा। ए! हमर डोकल डरावे। हाँ, तोला डराऊं, मैं तोला भी नहीं डरा। देखो संगवारी, अब संगवारी। ओ, डाके तो चंपा के डर दे तो कहाँ से नहीं डरास। डाके से नहीं डरास मोला। जब गलती नहीं तो डराऊं मैं यार, जब गलती नहीं तो काबर डराऊं? ये सही बात है ना संगवारी हो, चल बताओ। नोए, डर, मैं डर। बतात हूँ। सबके पट बारू कमेंट करत बिचारा मन है, ये दे हम। ज्यादा बात कर। किशन ला डरवा के रखे कर प्रिया कहा। तो वही ला बतात होता, जब डर रही, जब कुछ गलती करे रहिबे त डरबे, हाँ। त अलग बात होथे, और जब गलती नहीं करे रहिबे त नहीं डर सकस, समझ गे? एकदम काली। हे भगवान। भगवान। अभी शेर आ रही से, काबर डरत रहूं, आय? मैं डरे कुछ नहीं। गलती नहीं है, आय? मैं डरे नहीं। फोट होवत रहे। आय? रुक, रुक संग, वीडियो दिखा तो, ओ वीडियो ला। कौन सी वीडियो ला? एक डर वाला है। हाँ। हार्ट अटैक, रुक। हाँ। एला आ रही अब रुक, हार्ट अटैक। रुक, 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 रुक। ओ दिन के वीडियो, ओ दिन, रुको संगवारी हो, मैं बता। ओ एक दिन ना संगवारी हो, डरवा, रोवत रहिस हे, रोए चालू कर दे रहिस हे अपन। हाँ, वो अलग है, अब एक ठो गे, मिलियन गे। ओ डरवान त संगवारी इतना रोए चालू अपन हस्बैंड ला बताइस हे। अउ न संगवारी हो, एकदम रियल घटना ल बतात हों। अउ न संगवारी हो, ए हा, अउ ओकर बाद एकर हस्बैंड आइस न त आदेला चिल्लावत हे। ये वाला दे, दे। मिलियन की। अइसने रोवत रहिस हे, ए दे, ए हा। कते हा? ये वाला हा। अच्छा, ये वाला डरवाए वाला नहीं। दिखात हों। संगवारी हो, मैं कब हूँ? मैं खुद पता नहीं मैं कब हूँ। अच्छा, वहाँ मिलियन के 7000 लाइक हे दई। खाना बनात रहो ना, वो दिन। हाँ। मैं बतात हों संगवारी, कैसे होथे कि तेहा एकदम कोनो नहीं है घर में, देख बे, फिर से दिखात हों। ते चुपचाप आत हे, फिर से दिखात हों, देखू। जो ऐसे कि डरावत हे त डरबे थी, वो अलग बात हे। लेना भाई, मारी पीटा हो जाओ यार, मजा ही कहा थे। मर गए, झपा जा। छपा भी आता। अरे यार, मजा के चक्कर में तुमन सजा हो जाही। नहीं, का कहते हैं? काय, बहुत होशियारी मारथे यार, नाकला, रेमटा गुजार। डागेश भैया सबका रिप्लाई देता है बेचारा का। धन्यवाद भैया, इतना इतना मया करे बर का बताऊं। मैं तो बार रुक रुक रुक, चटनी डाला था यार। एक तो बार हल्दी, एक ठो हल्दी गिफ्ट तेरे को। अच्छा। बहुत दिल खुश हो गए भाई, गदगद हो गया यार। नागपुर कब आए भैया? अरे यार, बहुत दिन हो गए ना नागपुर नहीं गए। दरअसल संगवारी हो, मतलब कोई नागपुर बुलावे नहीं ना, त अच्छा नहीं लगे कि एकदम मतलब अचानक से जबरदस्ती जावे। चले जान। सीधा वाला बोलता ना मन। सही सही बोला संगवारी। जबरदस्ती कोई जान नहीं। चुप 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 चुप। कोई बुलाथे ना संगवारी हो, जाबे त अच्छा लगथे, ऐसे मजा नहीं आए। बिलासपुर कब आ रहे हो? जरूर आबो हमन हा, अगर जहाँ भी जाना रही आबो जरूर। नहीं तो आप मन हमर घर आओ ना भाई, हमन दुर्ग जिला में रथन, मतलब एती अगर आना होही तो बिल्कुल आहू, बिलासपुर बिल्कुल आबो। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो, सीजी कौशल्या बुआ नहीं आए का? नहीं आए, वो अभी सो गए होही, ओमन दोनों कोई हस्बैंड वाइफ है। आपका गांव का नाम? हमारे गांव का नाम दुर्ग जिला हवय। अब हमन हा संगवारी हो, लाइव टेलीकास्ट होवत। तो संगवारी हो, अब सीरियस बात हमन इसे थी, 26 जनवरी को क्या करोगे ब्रो? 26 जनवरी को संगवारी हो मोर एग्जाम हवय, 26, 27, 28, 29, 30 के मोर एग्जाम है। तो संगवारी हो, आप मन ला सब कोई दिल से, धमधा के पास है हमर गाँव, आप मन ला सब कोई दिल से धन्यवाद। आप मन इतना मया दुलार प्रेम स्वभाव देव। थोड़ा जोर से बोल ना यार, सुनाई नहीं देती मोला। चारी चुगली किथे ना संगवारी, ओकर नाम, ओ जो चारी चुगली सुने संगवारी, चलो। पटर बोला संगवारी हो, एक मुंह चुप नहीं रहा कहा, समझ गए, तोरे बारे में तारीफ करत। या, इसका तारीफ ही इसका गहना है। गहना नहीं है वो। गहना है। कहना नहीं, गहना है। संगवारी सही बात है, जो मोर बोली है वही तारीफ कर देथे संगवारी हो, नहीं तो मोर शकल में कहाँ तारीफ के लायक है। तारीफ, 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 तारीफ पे तारीफ। तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देती गई। भाई ज्योति पूजा पायल कैसे है कहा थे? सब गए। ए यार संगवारी मैं बता। कोनो नहीं बाचिस। बस ना पायल भर बची। कोनो कोई चीज नहीं बची बेचारी। बहुत कुछ दिन में जाए यार। अब खाना पीना नहीं खा संगवारी, वो सब चीज खवा दे, बिस्कुट खवा दे। पायल बेचारी खाना पीना छोड़ दे। बेचारा मया दुलार नहीं देते ना। हाँ, ओकर सेती हरे। ना भैंस खोरा सी तब बोले गए हो गई हो। संगवारी हो, दरअसल ओमन ला ओकर दादी, ओकर दाई, ओकर दाई ना संगवारी दूध नहीं पियाए ओमन ला। अउ ना संगवारी, ओकर ना संगवारी हो, ओकर तबियत खराब हो गई रहिस ना, ओकर दाई के त संगवारी ओकर दूध ला पीस ना, त वो पूरा सबके तबियत खराब हो गई, सब कोई बीमार हो गया, ओमन मर गए। तो ये समीर पात्रे, दरअसल तेरे को हम लोग कुछ देर में भाई तेरा मैसेज ना आएगा ना कुछ नहीं आएगा और तू हो जाएगा ब्लॉक। तो संगवारी हो, अब हमन हा जावत हन अउ आप मन ला विदा देवत हन, अउ तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो ऐसी नवा वीडियो में। तो संगवारी हो, आप मन ला एक चीज बताना चाहत हूँ मैं, हाँ। मुंह बताना। अतना बात करे संगवारी हो, अतना गोठिया हो, लेकिन मोला एक बात बताओ, मेरे एक ठन लाइक के बटन है, ओला दबाए में का है? का है? नहीं, नहीं। का है कि नहीं, नहीं, का है? हाथ खिया जाथे का? गोड़ खिया जाथे का? नहीं, मोला बता दो आज। माथा खिया जाथे। प्लीज बता दो ना। बता दो ना। बता दो ना। बता दो ना। लाइक के बटन में क्या है, बता दो ना। बता दो ना। प्लीज बता दो ना। बता दो ना। तोला नहीं आता। कौन से कलर का लाइक बटन? सुनो, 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 आप लाइक नहीं किए हो ना। आप लाइक नहीं किए हो ना, मुझे सब पता चल रहा है। मुझे सब पता है। काला अंगूठा। नहीं, ये लाइन एकदम परफेक्ट बैठिस ना। हाँ। आप लाइक नहीं किए हो ना, मुझे सब पता चल रहा है। चल रहा है नहीं, सब मुझे छी गा, मैसेज ला घलो पढ़ ले करो कहा थे। छी गा। का करत हे गा थानू? फालतू लोगों को क्या करो, फालतू लोगों को, हैं? कौन फालतू रे? तै फालतू। तै पालतू कुकुर। तो संगवारी हो, सब कोई ला हमन विदा दे के समय बहुत देर हो गई रहिस हे। बहुत देर हो गए। लेकिन ना संगवारी हो, जय जोहार। अब ना संगवारी हमन 10:30 बजे तक के रुकबो, मात्र 6 मिनट हे, एकदम करेक्ट समय। 6 मिनट भी आप मन के रिप्लाई मात्र 6 मिनट तक के देबो। अब कोशिश करत हन, मैं करे हूँ भैया कि जल्द बंद करके रेंग देना। अब हमन चुप रहिबो अउ आप मन बोलू संगवारी हो, काबर कि ना संगवारी हो, हमन मात्र 6 मिनट। सुन ना। हाँ। कोन कोन चाहत हे कि हमन खाना नहीं खान, अउ कोन कोन चाहत हे कि खाना खान? रुकवाना चाहत, ऐसे लगता है मोला। बताओ का? तुमन बताओ संगवारी, आज अगर कोई कोन उल्टी करत का हो, देख तो इसे। ए, डाल, डाल। कोन उल्टी करत हे? सबसे पहली जितना झन लाइव हो, उतना झन लाइक मोर मैसेज के रिप्लाई दे दे, कहाथे यादव जी ह, मोनिका मुस्कान। हाँ बोलो, हर वीडियो ला लाइक करथो मैं। अरे भाई, दिल से धन्यवाद दुष्यंत भाई, बिल्कुल एकदम धन्यवाद, एकदम बहुत दिल से धन्यवाद। और तुमन सबके रिप्लाई कर, रुक जना, जो गलत मैसेज करथे ना संगवारी हो, आप लोग कुत्ते हो, मेरा कमेंट नहीं पढ़ते। हाँ दादा। दादा। वो तो हाइड हो जाथे ना, ओमन सब। कुतिया हरस। हैं? हमन कुत्ता हरन त नहीं, वो ना ऑटोमेटिक, जैसे कोई भी गलत कमेंट करथे ना संगवारी हो, यूट्यूब के एक पॉलिसी है कि ना वो ऑटोमेटिक हाइड हो जाथे वो जो भाषा लिखाए रहिथे ना, वो सब चीज यूट्यूब मतलब इतना स्ट्रिक्ट हवय कि सब चीज ला समझ जाथे संगवारी हो। तने ना, पायल पटेल, आप लोग इग्नोर कर रहे हो। देखो संगवारी हो, दरअसल बात ये है कि हमन कोई ला इग्नोर नहीं करना चाहन। आप मतलब पता, जो आथे ना संगवारी हो, जो हमारे जैसे नजर में पड़ गए, मैं तुंहर हर वीडियो ला देखथों भैया, जो केसरी सिन्हा जी हे कमेंट करे हे, त ऐसे हमन पढ़थन अउ धन्यवाद दे देथन। अउ ऐसे कोई मतलब ककरो लिए कोई दिल में ये नहीं है कि हमन ककरो मैसेज ला नहीं पढ़त हन। जैसे कि ये कहाथे कि किशन भाई ला राखी बांधना है, तो बिल्कुल आहू, आबे बहिनी, बिल्कुल। बात की जाए ये के, का बोलथे, रक्षाबंधन कब के, तो बिल्कुल आहू, दुर्ग जिला में रथन। और तोला एकदम मस्त वाला गिफ्ट दूंगा। मैं आप लोगों का हर वीडियो देखती हूँ। आराध्या जी ह कमेंट करे, तो बिल्कुल बहुत धन्यवाद। बहुत बहुत और हार्दिक शुभारंभ सर, नया साल के। बिल्कुल बिल्कुल, आप ला भी नया साल के बहुत बहुत। कैमरा कमेंट क्यों नहीं पढ़ रहे हो? सागर वर्मा, तो मेरा कमेंट क्यों नहीं पढ़े? देख भाई, ऐसन गलत चीज बोले के जरूरत नहीं है। I love you जान। अरे बाप रे, कौन धनेश्वर जान है रे? To. I love you to. वैसे कोनो I love you बोले नहीं संगवारी हो। टू। महू ला लाइक करथो भैया। और I love you जान। अरे बाप रे, ते मोर रोवाबे का पगला, मत रोवा। भाभी मन के खाना खा लो। हाँ ठीक है संगवारी, अपन खाए बर जाबो। निम्मी यादव जी बहुत हंसत हे। कहाँ से हो? मेकअप, मेरा कमेंट पढ़ लो कहाथे। भाई ते पूरा शुरू से शादी के वीडियो डालना जी दाऊ। हाँ तो अभी शादी के वीडियो शुरू से डलाही संगवारी हो। एल्बम फोटो वाला वीडियो मैं कल डालहूँ, मेन चैनल में ही डाल दूँ रागेश प्रिया में। और महू हर वीडियो लाइक करथों। आराध्या साहू जी, बिल्कुल आप ला दिल से धन्यवाद एकदम। नया दुल्हन डौकी बन गे रे। मुंह दिखाई, पैसा निकालो, पैसा निकालो, दो अनजाने अजनबी। मुंह दिखाई के रोता। चले बांधने धागा, हाय रे। और जेवा जी किशन, अब भात खावा प्लीज, जाओ जी कसम भाई। चलो यार, ठीक है संगवारी हो, मात्र 3 मिनट बचे हे। तो कोन ला पागल कथे? कते मेर कहाँ है? कते मेर के? ऊपर में मैसेज करत हे। अच्छा, वो कहाथे। नहीं, मैं आपका सब्सक्राइबर हूँ, आप कैसा वीडियो को लाइक करता हूँ। Thank you, बहुत बहुत धन्यवाद, लेकिन कुत्ता के अच्छा नहीं लगिस मोला। और हर वीडियो लाइक करता हूँ। और ये धनेश्वर साहू हैं, इसको हम ब्लॉक करते हैं। बाय बाय भाई, अब तेरा हो गया खेल खत्म। और रायपुर का बाहू जी, गंदा गंदा कमेंट कर देथे ना कई झन। छोटी भाभी बहुत क्यूट है, thank you पायल पटेल और मिलन यादव जी, बहुत बहुत धन्यवाद। आप 10:30 हो गए, आप मन भी सो संगवारी हो, हमन भी सोबो। तो संगवारी हो, दिल से धन्यवाद, इतना मया दुलार देथो। हमन कहीं भी जाथन संगवारी हो, त कहीं भी मतलब कोई भी जिला विला में भी जाथन, कहीं भी घूमे बर गेहन, हमन देखे हन किशन जी, रोज आया करो ना व्लॉग जी, thank you. रोज ना संगवारी समय नहीं मिल पाए, यही कारण है। हमन कोशिश करबो जे दिन आन ओ दिन आप मन ला फुल वक्त दे पान। तो संगवारी हो, ये का मतलब इतना मया दुलार आप मन बना के रखे हो संगवारी हो कि हमन ला जहाँ भी जाथन हमन ला सब कुछ नहीं डरथे भाई, एकदम देखथे। हमन रेंगत रथन ना संगवारी, अब अपन पड़ोसी ल कोचकथे, आई आई आई, ओ दे मन वीडियो बनाथे कहे, भले बोले नहीं संगवारी, लेकिन हाँ अपन पड़ोसी जो रही ना संगवारी, ओला कोचकही, आई आई, ओ दे मन वीडियो बनाथे का, ओ दे मन ऐसे ऐसे, मतलब अच्छा लगथे हमन ला देख के। हालांकि ओमन बात नहीं कर पाए, कोई कोई मन एकदम ज्यादा दिल से सपोर्ट करथे ओमन के। रिप्लाई तो करो भैया, नोवा सीजी, सीजी व्लॉग एमएन। अब हमर जाए के बिदा होगे। बाय बाय संगवारी हो, दिल से धन्यवाद आप सब्बो झन ला। जय श्री राम, राधे कृष्णा। और बिल्कुल हमन आबो, त जेमन चैनल अभी तक के सब्सक्राइब नहीं करे, त बिल्कुल दिल से सब्सक्राइब कर दो संगवारी हो, आप मन के ही चैनल है। और अच्छा अच्छा वीडियो लाए के कोशिश करबो, अच्छा अच्छा कंटेंट लाए के। तो पूछिस बेस्ट फ्रेंड की देव शॉर्ट वीडियो में बीएफ वइसना करके, तो यही रहथन। तो ठीक है संगवारी हो, अब हमर टाइम भी खतम होगे, तो बिल्कुल बाय बाय, सब्बो झन ला बाय करथन संगवारी हो, सब झन ला गुड नाइट, बहुत शुभ रात्रि। सब आप मन के परिवार मस्त रहे, भगवान के कृपा से एकदम मस्त रहो, जो भी दुख चलत होही सब अच्छा हो जाए। बिल्कुल टेंशन मत लो संगवारी हो, लाइफ में दुख दिख। 101 लाइक होगे, बिल्कुल धन्यवाद। अभी तक के जे मन लाइक नहीं करे हो, मन लाइक कर दो संगवारी हो। अब बिल्कुल संगवारी हो, दुख सुख आवत रथे, देरानी जेठानी के झगड़ा में मैं लाहूँ संगवारी हो। अब बहुत प्यार से रही गे मन, अब झगड़ा वीडियो लाहूँ मैं हा। भैया आप मन साहू हरो का, बताओ ना। हाँ, साहू हरे संगवारी हो, कहात रहे संगवारी, ये भी साहू हरे, ये भी साहू हरे, कोई भाग के शादी नहीं करे हे। ओकर वीडियो भी आही कुछ दिन में, बहुत झन मन कहात हे भाग के शादी के, बट ऐसे बात नहीं है। तो संगवारी हो, अब ठीक है संगवारी हो, सॉरी चित्रसेन बंजारे भाई, हमन अब थोड़ा खाना वाना भी नहीं खाहन, तो अब जाथन, अउ कोनो दिन अउ आबो जी, अउ आबो बाद में जी। अच्छा, एले काला देखा दे जी। तो बाय बाय संगवारी हो, और वीडियो ला अभी तक लाइक नहीं हो तो लाइक कर दो। लाइक कर दो। तो ठीक है संगवारी हो, टाटा, लव you.